दोस्तों, माया जाल में। दोस्तों, आप लोग देख रहे हो माया जाल। माया जाल में जाए बर आदमी मन के तांता लगे हुए, जैसे कि, ओ भैया। तो ये भैया सेक्टर 7 माया जाल, यहाँ पर भी मीना बाजार लगा हुआ है, जैसा कि आप लोग देख सकते हैं। संगवारी हो, बैकग्राउंड में जो म्यूजिक आही आप मन के, जो मंत्र के, वो थोड़ा आप मन ला वल्गर लगही, ओकर ले माफी चाहथों संगवारी हो, काबर कि ये बैकग्राउंड म्यूजिक आप ऐसे ही बजते रही, काबर के भूतिया महल है, तो फिर ये सब जरूरी है। टिकट काउंटर देख रहे हो आप लोग, और ये है भूतिया महल। गणेश भगवान को भी देखने के लिए पैसा लगेंगे, आपको बता दिया हूँ। वीवीआईपी और टिकट पूछने कितना रुपया है, और अब बार कोड है, देखते हैं कितना रुपया प्राइस टिकट है। हो गया भैया, चलिए। प्रवेश द्वार उधर था भैया, अपन उधर जाएंगे। तो भैया अपन जा रहे हैं माया नगरी देखने के लिए, माया जाल। लाइट पता नहीं कैसे आएगी। हो गया, चले। तो चलो भैया, माया भाई, आराम से जाओ, आराम से जाओ, जान। भीड़ देख रहे हो दोस्तों, भीड़, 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 कितना भीड़ बढ़ गया। इस शैतान को देखने के लिए इतना भीड़ दोस्तों, जैसा कि आप लोग देख पा रहे हो। कौन है? देख सकते हो दोस्तों, अब ये माया जाल में आपका स्वागत है। माया जाल का भैया, ए, मरे तेरी। दोस्तों, माया जाल आपको हम घर बैठे दिखाएंगे। माया जाल के दर्शन भैया, आप मन ला मैं दिखाबन यूट्यूब के माध्यम से, जैसे कि आप मन देख पाते हो भैया। अबे, घुमात रहिस तेकर नहीं लेते। लेत हूँ। यहाँ ले, रजिस्ट्री बनाए, वरगांव के। ये आप मन देख पात हो, ये हमर परेतिन, ओहो, गजब के कलाकारी संगवारी हो, जैसे कि आप मन देख पात हो। कैसे नाचत हो? संगवारी हो, हमन आ गए माया जाल में, जैसे कि आप मन देख पात हो। तो संगवारी हो, इसने वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। वो आप मन देखा लो संगवारी हो, ये किंग कॉन्ग की छोटे औलाद। संगवारी हो, माया जाल के पूरा थीम बनाए हुआ है, जैसे कि आप मन देख पाते हो। आप मन टिकट के कोई जरूरत नहीं संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो और फ्री मिलही आप मन ला देखे ला। तो वो नजदीक से देखावन भैया। भाई मोरो लेवो भाई, भूत ऊत साले लेकर नहीं यार। संगवारी हो, माया जाल के सीरीज खतम हो गए। आप मन ला कैसे लगिस माया जाल हा, हमन ला कमेंट करके बताओ संगवारी हो। और ये माया जाल के महिषासुर बोल दे, जो भी बोल सकते हो। ये भगवान हरे 7 सेक्टर के गणपति महाराज, जैसे कि आप मन देख पात हो, बहुत सुंदर, बहुत भव्य, बहुत बहुत मनमोहक। आप मन देख पात हो।